तोहके पसंद बा तोहरे ही चक्कर में छिड़ली जंग बा। अरे तो हम का करी? कौन जिला के लइका तोहके पसंद बा तोहरे ही चक्कर में छिड़ली जंग बा। सही सही बता दाए गोरी ये गोरी। हाँ तो सुना खाली खीरी हाँ जिला खीरी के लइका सुपर बा प्यार करे में सबसे ऊपर बा। जिला खीरी के लइका सुपर बा प्यार करे में सबसे ऊपर बा। बुझला बुझला लइकन के पीछे पीछे अपना घुमावेलो एगो बिजियते तू इनके मुआवेलो। चर्चा बा हमर पूरा यूपी बिहार में जानता हमके लोग जिला जवार में। अरे ब्रांड पीस हई लइकन के पीछे पीछे अपना घुमावेलो एगो बिजियते तू इनके मुआवेलो। चर्चा बा हमर पूरा यूपी बिहार में जानता लोग हमके जिला जवार में। सही सही बता दाए गोरी ये गोरी। अरे वो तो बोलते बा खाली खीरी हाँ जिला खीरी के लइका सुपर बा प्यार करे में सबसे ऊपर बा। जिला खीरी के लइका सुपर बा प्यार करे में सबसे ऊपर बा। विवेक माया रविंद्र लखीमपुरिया अर्जुन निषाद कहता का ये गोरिया। बाड़ा तू छला हमर दिल के भितरिया तोके बनाइब हम अपन संवरिया। अरे तोहरे पे दिलाई बा विवेक माया रविंद्र लखीमपुरिया मोहन धर्मेंद्र कहता का ये गोरिया। बाड़ा तू छला हमर दिल के भितरिया तोके बनाइब हम अपन संवरिया।